आपने जुल्म किया, इंसान है वो, जानवर नहीं। ये ऊपर करना, हाथ ऊपर करना। गलत करना भी तुम ये सोच गया। क्या नाम है आपका? कौन सी फैक्ट्री में ड्यूटी करते हो? सुरैया में। कौन से डिपार्टमेंट? रिंग में। ये आपके ऊपर तशद्दुद किसने किया? इहा जापर जो पुट जेको हिते बदमाशी पियो करे, हिन ग़रीब ते तशद्दुद कयो अथनि। पीउ पुटनि हिनखे ॾंडा हणी सॼी बांह सॼाए छॾी अथनि। बेरहमाना हिन ते तशद्दुद कयो अथनि, हिनखे ॾंडनि सां कुटियो अथनि। ॿुधायो वञे पियो। अच्छा, जिसने ये आपको मारा है वो उसने क्या शराब वराब पी हुई थी? क्या पी हुई थी? शराब पी हुई थी। क्यों मारा है आपको? ऐसे बुलाए मेरे को, फोन करके ऊपर बोला, ऊपर आया, तेरे साथ दो चार बातें करनी है। जो हमारा बड़ा इंचार्ज है उसको मैंने बताया, मैंने बोला ऊपर मेरे को बुला रहा है। फिर उसने बोला जा सुन के क्या बोलता है। फिर भी मैं तकरीबन आधे घंटे पौने घंटे के बाद गया, फिर बार बार मेरे को कॉलिंग कर रहा था। फिर मैं गया तो लगे उसने भैया बोला नीचे से लड़के बुला के, फिर उसने बंदे बुलाया मेरे को बंद कर। हिन जी सॼी टंग सुॼी पई आहे, हिनखे ॾाढा ॾंडा हयां अथऊं, हिनखे कुटियो अथऊं, बेरहमाना तशद्दुद कयो अथऊं। हे सॼो हिन जो मथे ही बांह जेको आहे हिन जॻह तां भॻल आहे, हिन जॻह तां ही भॻल आहे। तव्हां वधीक वीडियो में ॾिसी सघो था। सूर्या फैक्ट्री जो वाक़ियो आहे। हिन मज़दूर ते जाबर, जाबर है ना? क्या नाम है जबर? जाबर का नाम शिफ्ट अरशद है, शिफ्ट का नाम सदीक है। शिफ्ट इंचार्ज का नाम सदीक है। सदीक है। बेरहमाना तशद्दुद कयो अथई। असां आला अख़्तियारनि खां, लेबर ऑफिसरनि खां, IG Sindh खां, DIG Hyderabad खां, SSP Jamshoro खां, SHO site Kotri खां पुरज़ोर मुतालबो था करियूं। हिन ग़रीब जी वार कई वञे, हिन ते तमामु बेरहमाना तशद्दुद कयो अथई। सलवार उतारी है मेरी। अच्छा, आपकी सलवार भी उतारी थी? नाड़ा खोल के सलवार उतारी है, मेरे को डंडे मारे पीछे से। तमामु घणो ज़ुल्म कयो अथई। असां सहाफ़ी दोस्तनि खे, सियासी समाजी दोस्तनि खे गुज़ारिश कंदासीं, इंसानी तंज़ीमुनि जे दोस्तनि खे गुज़ारिश कंदासीं हिन पोस्ट खे वधि खां वधि शेयर कई वञे।